झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं म्वायेमा। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। सकल नेवाः व तामाङ समुदायया दाजुकिजा तःकेहेँपिं, वैशाख 24 गते बसन्तपुर वनेनु, भाषा दिवस हनेनु। बागमती प्रदेश सरकारपाखें नेपाल भाषा व तामाङ भाषायात प्रदेश स्तरीय सरकारी कामकाजी भाषा कथं मान्यता ब्यूगु लसताय् जुइगु आदिवासी जनजातिया भेषभूषा व सांस्कृतिक बाजागाजा लिसें लसता र्‍याली व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डया मू पाहांसुइ बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री शालिकराम जमर्कटेलया विशेष पाहांसुइ जुइगु लसता सभाय् ब्वति कयादिसँ। बागमती प्रदेश सरकारय् भाषा ऐन लागू जूगु ऐतिहासिक दिंया लुमन्तिइ जुइगु उगु ज्याझ्वलय् थःलिसें थः आबद्ध संघ संस्थाया सकल दुजःपिं, त्वाःबाःपिं, दाजुकिजा तःकेहेँपिन्त ब्वति काय्कादिसँ। नेपाल भाषा व तामाङ भाषा थपु यायेगु निंतिं न्ह्यचिलादिसँ। सभा व र्‍याली जुइगु दिं नेपाल सम्बत 1144 चौलागा त्रयोदशी वैशाख 24 गते सोमबार। ई सुथसिया 7 ता इलय् बसन्तपुरय्। सभा जुइगु थाय् सुथसिया 9 ता इलय् येँया बसन्तपुरय्। इनाप बागमती प्रदेश संस्कृति पर्यटन व सहकारी मन्त्रालयया मन्त्री शैलेन्द्रमान बज्राचार्य। ज्याझ्वःया व्यवस्थापन ग्वाहालि नेवाः देय् दबू व तामाङ घेदु। झीपिं बु हे मबूसा त्याःपिं न्हिलं छु हे जुइ? नेपाल खः थ्व थौं नं, नेपाल हे सदां जुइ।